ओए। कोतवाल ला बुला तुरंत रे। काबर गा? बैठो। ये हाथ रे। ए नवजग्गी हे, फैसला करके आही रे। तोला कहीं लागथे वो? मोला का लगही रे पागल? अरे लगना तो तोला चाहिए रे। महतारी के सिखोय बेटी कथे, बाप के सिखोय बेटा। अतना जन बाढ़े लइका, केते रस्ता म आथे, केते रस्ता म जात, थोड़को भनक नी लगिस रे। आई, आनी तो बड़ा सब, आनी तो बड़ा समझा दे। अइसन के कोन हजार दे? अबे! ओए, ओए, ओए। तोर आँखी म देखेस रे रोगहा? आँखी म देखूं नहीं, कान म देखूं डोकरा। तोर कान म सुने हस रे? ए, कैसे बूढ़ा समझ? अबे! ए टूरी काकर घर गिस रे? ओ है ना। हेलो। ओ गरीब दास के टूरा है ना? हाँ। ओकरे संग अबे! रोगहा बन बिलवा कसम खा रही तिकर घर गे रे। हाँ। देखथस ए टूरी के चाल ल रे। अगर ए बात ह सत्य हो जाही ना, त ते बाँच जबे रे रोगहा। अउ कोई झूठ निकलिस रे, कुटी कुटी काट के साले ते कौवा कुकुर ला खवाहूं रे। चल रे सीधा रे। ते जानत हस, चल सीधा रे। मैं मर गयो, नहीं बाँचे रे, चल, चल। जैसी करनी वैसी भरनी, ये दुनिया म होवत हे। कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, हाँ, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, ये दुनिया म होवत हे। कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, हाँ, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। अरे! ओए! हमर कन खड़े हवन ते जा अंदर में। हाँ, हाँ। अउ कोई लता बेटी इहाँ आए होही ना, त तुरंत पकड़ के आबे, खाली भर हाथ भर मत आबे रे रोगहा। अब मैं मर गयो, चुकता नहीं बाँचे हों रे। लटपट इकर मन कर ले बाँचे हों, अब वो डोकरा घर लाके फंसा दिस। अब वो डोकरा ल पानी चक्कर में बेजा मार रहे हैं। अरे वो तो और बाबा घर का कुकुर पाले साले। जब रहा कैसे चिल्लाओ। ए बाबा, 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 बाबा। ए बाबा। ए, अरे ज्यादा मत भूंक बेटा, ते नी जानस, मैं तोर ले बड़े कुकुर हों। ते ह चाबे ना, त 14 से इंजेक्शन में मार देही। अउ मैं कुछ चाब देव नी, इकट्ठा 51 ठो पेलवाबे। कैसे चिल्लाओं, डर घलोक लगत हे। ए बाबा, बाबा, बाबा। कोन हस रे? मैं हरों भोला, भोला, भोला। अच्छा, समझ गयो। दाऊ घर के नौकर टूरा भोला। हाव बाबा, काम पर गे मोला। आज घर बैठे अमराय बेटा मैं तोला। चुप। अरे भोला राम। ओए, ओए। ते कहाथस बे मोला मारही? हाँ, हाँ, हाँ। अरे वो दिन ला याद नहीं करत हों। हाँ, हाँ। ते आए नहीं रे। हाँ, हाँ। वो मोर सारी गुस्सा शांत हो गे। कैसे बाबा? कैसे आज बाबू? वाह, मोला पूछे बाबा। हाँ, हाँ। मैं बनाए बा होगा। ते हा बनाए ला? हाव। कोन ला रे? तोला गा। हाँ। ये मोला बनाए ला हो कथे। ले होइस, मोर काम हो गे पूरा। अब बने कहाथस दाई हो? काबर? जैसने सोचे रहे वैसने होवत हे। मोर दुख ल काला बताओं, 15 साल हो गे मइके में बैठे हों दाई। भाई भाथे भौजी नहीं भाय, भौजी भाथे भाई नहीं भाय। एक आध झन अइसने झिठरहा मिठरहा आ जातिस, ते हाथ ला लमा लेतेंव कहाथस। बने जोड़ी मिले हे, नाम हे सुंदर भोला, जोड़ी मिले हे मोला। ए भोला। ओए, ओए। आ तो। हाँ, हाँ। पसंद आ गे मोला। हाँ, हाँ। मैं बनाहूँ तोला। हाँ। लेकिन बनाए बर तो बनाबे भोला। का बात हे बाबा? वो लोग लइका नी जमही रे। ये डोकरा सटिया गे हे का रे? आग बांग गोठियाथे दादा। भगवान अलवा जलवा बना के भेजे त वो बनाहूँ मोला। मैं हा बात ला बनाए बा हों। बता भोला, का बात हे बेटा? लता बहनी तुंहर घर आहे का? बहुत अच्छा बात गोठियाय बाबू। हाँ, हाँ, हाँ। बेटी लता मोर घर आए हे। हाँ। बहुत समझाए ओला, जा बेटा। अरे। नाना प्रकार के समझाए, लेकिन एक शब्द में बोल दिस। हाँ। बाबूजी, ये घर से मरे निकलहूँ, लेकिन जिंदा नहीं निकलूँ, कह दिस। अरे दादा रे। लेकिन ते कहीं कहाथस रे भोला? हाँ, हाँ, हाँ। कोन जनी भंवर मारा, मतलब मिले कि नहीं मिले, नहीं जानो। अरे। मोला तो 16 आना 17 आना बहू मिले रे। अरे बम हे बाबा, बम, अरे। हाँ, मोर बहू रूपवंतीन हे। अरे दादा रे। साक्षात लक्ष्मी हे। ओहो। हाँ, पार्वती हे। साक्षात सरस्वती हे। अरे क्या बात है बाबा, क्या बात है गा। का गा? तुम्हर गा बहू हे ते रूपवंतीन हे। हाँ। साक्षात लक्ष्मी हे। हाँ। साक्षात पार्वती हे। त जी। ओकर ले पहिली ओ गर्भवती हे। तभे झपाए हे। मरन दे। भोला राम। ओए। अच्छा समय में ते आगे हस। हाँ, हाँ। लइका ल बड़ समझाएंव, नहीं समझिस। अरे एक कनी ओकर ते नौकर हस। हाँ, हाँ। ओकर दाई अउ बाबू ल बता देते बाबू। अरे अपन लइका ल मना भोरिया के ले जातिस। ओकरो मान मर्यादा मोरो बच जातिस। त बाबा मैं एके झन नी आए हों। त कोन कोन आए हो भोला? गौंटिया आए हे, गौंटनीन आए हे। त मोला बुखार होत हे। मोला जाड़ लागत हे। कोई बात नहीं, जैसन होना होही, होही बेटा। हाँ, हाँ। लेकिन जा मोला खबर दे दे, अरे मना भोरिया के ले जे। ले जल्दी बता दे मैं। हाँ। अव सियान दाई। आई काय रे? बबा हा तोला बलात हे। आई, त बबा हा मोला कार बुलाई दे मेरी? त ओकर का बिचार में कैसे हाँ, कही लाथे। का कही भेजे रहे तोला रे? लता कोला ना। कहाँ हे तेरे? है ना अंदर में। त तोला लाबे नहीं बोलाबे? त देखूं तब ना। तोर मारे रे धुरता। चलो जल्दी बुला। कान रे। ए बाबा, कहाँ गए डोकरा? कहाँ गए? ई का बैठारो का गा? हाँ, दुआरे में बैठार बेटा। जल्दी कोरा चाय बनवाओ। हाँ, हाँ, हाँ। लाल चाय व्यवस्था होत हे। वाजिब में दाई हो, गरीब घर के लइका हे, बड़े घर के बेटी हे। ये डोकरा सियान मन के घर का रहे का रहे, लेकिन हाँ, बहू मोला सोला आना मिले हे। 3 बजे रात को उठ जथे, ताते पानी, भात, बासी, रोटी, पीठा, लइका बराबर नहाना, खोराना, सब ला मिले से बहू कथों में हाँ। ए बेटा। जी बाबूजी। जे बात ला डरात रहे, वो बात आगू होगे बेटा। का बात हे बाबूजी? आज हमर घर में तोर दाई आए हे, तोर बाबूजी आए हे, भोला राम आए हे बेटा। जा लोटा में पानी धर ले अउ पाँव पर ले दाई। जी बाबूजी। ए दे पानी माँ, पाँव परथों माँ। आई लता, ते मोला कैसे पानी देथस या? त गोड़ हाथ धोए बर देत का वो? अरे तो मैं तो, अउ गोड़ हाथ धोए पानी देथे कथस? लइका बने गोड़ हाथ धोए पानी, गोड़ हाथ धोन डोकरी। हाँ रे, ते हा तो ज्यादा हटके लइका हस रे। लता। हाँ माँ। ते हा यहाँ कैसे हस या? माँ, ए घर में मैं अपन जीवन यापन करे बर आ गे हूँ माँ। ए दाई, ए टूरी हा मोर नाक ला कटा दिस या। ओम चूना लगा ले वो। अरे तोर ला नहीं ना, ओम चूना लगा ले का। तोर चिकन चिकन खा दे, तेकरे में इतना हरे रे। ओ, काला चिकन चिकन खाबे डोकरी। उही रात दिन ता खाली आलू गोभी, आलू गोभी। अउ काला खा डारबे रे? एको दिन पटो भाजी रांधे। अरे दोबला, अबे ते हा चाट के खाबे। वो बेटा, ते बिगाड़े हस रे। हम नहीं बिगाड़े हन। कौन बिगाड़े हे? तुमन खुद बिगाड़े हो। हमन का बिगाड़े हन रे? कैसे नहीं बिगाड़े हो? लइका 3000 मांगे त 6000 धर बेटी, लइका 5000 मांगे त 8000 धर बेटी। अब लता बनी भगा के चाटो बेटी। अबे रे दोबला तो रात में हम। लता। हाँ माँ। चल बेटी, अइसा छोटे बुद्धि नहीं करे लता, हम घर चल, सुघर का कर बर बिहाव ल करबो या। माँ, ते कहाँ जाय लगत हस माँ? घर ही। नहीं माँ, अब तो ही मोर घर ही माँ। ओदे शादी के बात करथस ना माँ, मैं तो मंदिर में जाके शादी ला कर चुके हूँ माँ। माँ, मैं घर ला छोड़ के नहीं जा सकूँ माँ। लता! वाह लता, आज ये माँ के ममता मया दुलार में से का कमी पड़ गई लता? आज ये महतारी से नहीं जावा है। अरे जेला मांगे तेला लागे महतारी तोला नी दे लता। चल लता, मैं तो लेगे ला होता। नहीं माँ। लता के बाबू। हाँ। ऐ सुनत हस का कहत लइका काय तेला? कथे रे? बाप रे, तैं मोर का पाँव परथस रे दुष्टिन? कहत लागे इतना बड़े गांव के गौंटिया। आज तक मोर सामने में बस्ती में कोई सर उठा के बात नहीं करिस, लेकिन तैं हर आज बगैर सोचे, बगैर समझे, बगैर बताए, वो भी एक गरीब के घर में, दुश्मन के घर में, ये घर में तैं आए, तैं आए कैसे रे? बाबूजी, ए घर में मैं अपन जीवन यापन करे बर आ गे हूँ बाबूजी। जानथस बाबूजी, मैं गरीब के लड़का से प्यार करथों बाबूजी। प्यार, प्यार। अरे अभागनिन, तोरे जैसे प्यार करने वाला के स्थिति ला देखे हों रे। 2 दिन, 4 दिन, 2 महीना, 4 महीना, अरे 2 साल, 4 साल, जे दिन मुंदगा चुचरे का चुचरा जबे रे, ओ दिन तोला ए घर से खींच के निकाल दिही। ओ दिन तोर समझ में आही, ए माँ बाप के प्यार हर का होथे, ए परिवार के प्यार हर का होथे। नहीं बेटा, अरे गलती काकर से नइ होय रे, छोटे से बड़े से सबसे गलती हो जाथे, लेकिन गलती ला सुधार किए जाथे। चलो लता, लेके बड़ा चलो घर चलो। नहीं बाबूजी, मानथों बाबूजी कि आज मोर से गलती होगे, लेकिन प्यार करना कोई गुनाह नहीं बाबूजी। बाबूजी, आज ते अमीरी के घमंड में आके गरीब ला गरीब नहीं जानेस बाबूजी, गरीब ला ते पैसा से तौलेस बाबूजी। जानथस बाबूजी, गरीब के बेटी अमीर घर जाथे, अमीर के बेटी गरीब घर जाथे बाबूजी। आपके लाड़ प्यार में मोला कोई कमी नहीं हे बाबूजी। आज एक उपकार अउ कर दे बाबूजी, मोला मोर प्यार ले स्वीकार कर ले बाबूजी। ते मोला उपदेश देथस रे? का इही दिन देखाही कहिके मैं तोला अतना पढ़ाएंव लिखाएंव? अरे एक खिलौना के का कमी पड़िस? अतना बड़ कदम ला उठास। तोरे जइसे पढ़े लिखे लइका मन आज अइसने करही, ए बस्ती के तोर भाई बहिनी के कोन सा हाल होही? ए दुनिया में कोन सा संदेश जाही? थोरिक सोच विचार के देख। मानथों बाबूजी कि आज मोर से गलती होगे, लेकिन ए गलती ला ए गांव वाले मोर भाई बहिनी मन काबर दोहराही बाबूजी? बाबूजी, बचपन से लेके हर कमी ला आप मन पूरा करे हो बाबूजी। आज एक उपकार अउ कर देना बाबूजी, मोला मोर प्यार ला स्वीकार कर लेना बाबूजी। अगर अइसे नहीं करहू ना बाबूजी, तो आप तो मोर पालनकर्ता हो ना बाबूजी। आप मोर ही जगह मोर गला घोंट दो बाबूजी। 16 बरस की बाली उमर को सलाम। अगर मोर प्यार ला स्वीकार नहीं करा, ते मोर गला ला घोंट दे। सलाम। अरे लइका, बोला रे। पहली नजर को सलाम। हे लता का कथे सुनेस रे भोला? सुन डरेंव बाबा, सुन डरेंव गा। अगर मैं एकर प्यार ला स्वीकार नहीं करंव, हाँ, हाँ, हाँ। कथे बाबूजी मोर गला ला घोंट दे। भोला। ओए, ओए। भोला। ए दार रे भोला। नहीं बाबा, नहीं गा, नहीं गा। दाव हार गे रे भोला। दाव हार गे रे भोला। का किया जाए, का नहीं किया जाए भोला। सुनत हस भोला? हाँ बाबा। तहूँ ये घर में एक झन सदस्य बन के हावस भोला राम। हाँ, हाँ, हाँ। मैं कहत रहेंव बेटा, कइसनो करके मना बुझा के ले आ, तो कहत रहेंव रे। तब वो तुम्हार बात नहीं मानी ते मोला मानही गा? अरे मनाए बुझाए से का नहीं हो सके भोला राम। ले ठीक हे, मैं जात, मान जात, मान जात, ठीक हे? जा बेटा। हाँ, हाँ, हाँ। आवा दीदी बाबू। ऐ, का होगे भोला, का होगे रे? दे राजश्री दे। चुप बैठ रे। कस रे, मैं तोर राजश्री खवैया कस दिखथों रे? ए बहिनी, मोला बड़ हंसी लागत हो। हंसी लागत हे? हाँ। वैसे का बात हे भोला? तोर बाबूजी हे नहीं? हाँ। तोला समझाबे के मोला भेजे हे। अई, मोला समझाय भेजे हे? हाँ। त बता ना भाई, का बात हे रे? त मैं समझाय बर नइ आहों। त रे? तोला बताय बर आहों। ले भोला बता, का बात हे? भांटो को छोड़ना नहीं। भोला, ते तो जानत हस ना, हाँ। मैं तोर भांटो से कतका मया करथों। हाँ। अउ ते मोर प्यार के गवाही हस भाई। हाँ, हाँ। मैं तोर भांटो ला नइ छोड़ों भोला। ओती टेंशन ते ले, मैं हूँ ना, टेंशन नइ ले, भांटो को छोड़ना नहीं। हाँ रे। का होइस भोला राम? बिक्कट समझाएंव, रो रो के नइ मानिस। अब का किया जाए रे भोला? अब गौंटिया, आजकल जमाना खराब हे गा। सुनत हस भोला राम? हाँ, हाँ, हाँ। यदि कहीं ये लड़की ला अभी जबरदस्ती धर के हमर घर में ले जात हन, हाँ, हाँ, हाँ। काली के दिन में कोई कर जहर महुरा ला खा लिही, कोई कर जाके फांसी ला लगा लिही। आखिर जही ते अपने जही बेटा। हाव बाबा, हाव गा। कैसे किया जाए रे भोला? अब मैं हा गा मोर लइका बुद्धि बतात भाई। बोल, बोल। ओ सियनहा मन तुंहर जात सगा ताय। ओला तो जम्मो दीदी भैया मन जानथे रे। अब लइका मन जो गलती करिस ते कर डरिस। हाँ। अउ लइका मन के बात ला छोड़, हाँ। अउ सियान के चल हाथ पाँव जोड़ के माफी मांग ले। माने तोर कहना हे गरीबदास कर जाके माफी ला मांग ले। हाँ, हाँ, हाँ। देख, जानत हस भोलाराम, ओए। कई बेखन हो गे रे हमर झगड़ा अउ लड़ाई ला रे। हाँ, हाँ। ए अपन चेहरा ओकर सामने देखांव ते देखांव किसे भोलाराम? त चल ना, मैं संग में जात बाबा। ऐसे? हाँ, ले चला, चला। ले चल। ए बाबा। हाँ भोलाराम। ओ गौंटिया का का सुन गई? हाँ। ए गरीबदास। हाँ दाऊ जी। आज ए धन दोगानी महल अटारी रुपया पैसा के चकचौंध में आज ए दाऊ हर एक गरीब के आदर नी करिस, सत्कार नी करिस, सम्मान नी करिस, लेकिन उही दाऊ के लइका, इही दाऊ के लइका एक गरीब के चरण में, दुश्मन के चरण में अपन बाप के सर ल झुकाए में कोई कसर नहीं छोड़िस। आज ए दाऊ से जो भी गलती होइस, जो भी शिकवा शिकायत होइस, ए दाऊ आप ल 10 उंगली से अरे, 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 अरे। ये कैसे करे हस दाऊ जी? गलती तो मैं करे हों गरीबदास। अरे, जे गलती माफ नहीं करे के नहीं हे दाऊ जी? ऐसे बात नहीं हे गरीबदास। हाँ। माता पिता तो केवल जन्म के दाता होथे गरीबदास। हाँ दाऊ जी। कर्म के दाता तो स्वयं बने करे पड़थे। अच्छा बात बताए दाऊ जी। ए भोला। वाह, काय बाबा, काय गा? चल ना, धरबे बड़े जन झोला। मैं लोहारा जाहूँ, लोहारा। हाँ, हाँ, जाए बर तो बड़ा होशियार हे। बाबू रे, ओए। पहली बात ला सुन। कैसे गा? लइका मन का कथे? शादी कर डरे हन। बिहाव हो गे। हाँ, हाँ, हाँ। हम नहीं देखे हन। हाँ। ओकरो एके झन बेटी। हाँ। मोरो एके झन बेटा। हाँ। हैं? शादी धूमधाम से। और डीजे लगाएंगे, डीजे। अरे कर वो पार हो जान दे। हाँ। मैं सगन नेवते ल जात हूँ, बाजा लगा के लात हूँ। हाँ। अउ ते महाराज बला के ला। वाह। त महाराजन मंचुआ गे हे गा। आई? मंचुआ गे हे। त दू झन धोए का जी? एक झन वहाँ, एक का कथे, मटिया गे हे, मटिया। ओहो, अब कैसे करना है? त का बात हे? बात कुछ नहीं भोलाराम। हाँ। हे बेटी बेटा के साकोच्चारित मंत्र पढ़ना रहिसे। हाँ। अउ गला में माला डालना रहिसे। वाह, त साकोच्चार तो मैं पढ़ डारथों बाबा। वाह, कब के सीख गे रे? कोरोना काल से। वाह, वाह, हमर काम सरकना चाहिए। हाँ। घर के महाराज आज खर्चा कम आही। जा बेटा, जल्दी जोरा कर। आओ, जल्दी करा इसमें व्यवस्था। अब दीदी बाबू। ए, का होगे भोला, का होगे? इसको पकड़ो। त भोला, एला मैं कैसे करूं? मोर नरी म डार। चुप रे बुरा। अउ भांटो कहाँ हे? तोर भांटो ल केस भाई, वो तो भीतरी रहने। अबे भांटो। वाह, का होगे रे? ये मन पूरा मरखंडा खानदान के का? वाह, त का होगे बताबे जी? बात ऐसे कहीं नो हे भांटो। हाँ। ये फंस गे तोर चक्कर में। वाह। इसको पकड़ो पहले। ले दे। बात ऐसे जी। कैसे भोला? ते हमर बहिनी ल भगा के मंदिर में शादी करे। हव यार। त मोर छोड़ तुंहर घर के सियान मन नहीं जाना। कोई नहीं जानत हे। त सियान मन के कहना हे। अरे का कहना हे? कि लइका मन के माथा म 5 बजे चाउर ल टिकबो कहत हे। अच्छा। त मंत्र पढ़हूं। वाह, त ते मंत्र घला पढ़ डारथस जी। मैं त ऐसे मंत्र पढ़थों भांटो। हाँ। पढ़त पढ़त सूत जथों। अच्छा, ले पढ़ तो भला। ठीक है। ले ठीक है। बोल गौरी गणेश भगवान की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अब हर हर गंगे काशी में, अउ पाप कटे बदमाशी में, अउ मछरी कोतरी जेन खाए, चुकले उठ के बैकुंठ जाए। रहा, एक ठो आरती गाथों कर, फिर मंत्र पढ़हूं, ठीक है? ओम जय कबरी छेरी मैया, जय कबरी छेरी, पाना डारा ला खाए, अउ हागेच लेड़ी। का पुरखा आरती गा हस रे धुरतार मधा? मैं कते आरती ल गा परेंव गा, रहा बबा लकर धकर। ठीक से गा रे। अच्छा ठीक, लास्ट मंत्र है। वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु देव, सर्वकार्येषु सर्वदा। सुनत हस गरीबदास? हाँ दाऊ जी। एक दूसर में हमर कतक दुश्मनी रिहिस। अरे कहा तलवार। हाँ। मोर देख ते नहीं ना, तोर देख मैं नहीं। हाँ गरीबदास। आज ए लइका मन हमला अइसे मोड़ में मोड़िन, दुश्मनी से आज दोस्ती में बन गेन। सात जनम के हम सजन बन गेन। सजन बन गेन। इही ला हमर छत्तीसगढ़ी भाषा में कथे गरीबदास। हाँ दाऊ जी। बैरी बैरी मन मितानी हो गे रे। बैरी बैरी मन मितानी हो गे। हमर देश हा महान हो गे। हमर देश हा महान हो गे। बैरी बैरी मन मितानी हो गे जी। बैरी बैरी मन मितानी हो गे ना। हमर देश हा महान हो गे ना। हमर देश हा महान हो गे ना। श्रीमान रामाधार विश्वकर्मा जी, आपके तरफ से सादर 20 रुपए का पुरस्कार और श्रीमान दानीराम चौधरी जी, आपके तरफ से भी सादर 20 रुपए का पुरस्कार और है श्रीमान जगन्नाथ ठाकुर जी, आप फड़ मुंशी हैं, आपके तरफ से भी सादर 50 रुपए का पुरस्कार। आप सभी महानुभावों को जय हरदेव लाल बाबा छत्तीसगढ़ी लोक कला नाचा पार्टी घिंना अर्जुंदा की ओर से बहुत बहुत धन्यवाद। ये तो होइस हमर कॉमिक, जेकर नाम रहिस हे अमीरी गरीबी की लड़ाई। सही बात हरे, कभू कभू हमर मन सन अइसे घटना घटथे, जेला कभू हम सपना में नइ सोचे रहन। हर वो माँ बाप ला अपन बेटा बेटी संतान के ऊपर बहुत ज्यादा भरोसा रहिथे। अगर वो भरोसा ला जब तोड़ देथे तो माँ बाप के जो सपना रहिथे वो टूट के चूर चूर हो जाथे। वो बेटा बेटी संतान, आप सभी से इस कॉमिक के माध्यम से निवेदन करना चाहेंगे कि अपने माँ बाप के बगैर अनुमति के, बगैर सलाह से ऐसा कोई काम न करे जिससे गांव में, समाज में अपने माँ बाप को शर्मिंदा होना पड़े, लाचार होना पड़े। ये तो होइस हमर कॉमिक अमीरी गरीबी की लड़ाई। और आप हैं श्रीमान भौमिक कुमार साहू जी, आपके तरफ से भी सादर।